संगवारी हो, भिलाई ले एक बड़े खबर आत हे। इहां भिलाई कुर्सीपार स्थित आईएमआई अस्पताल म इलाज कराए आए एक युवक हर डॉक्टर के पिटाई कर दिए हे। ए दौरान अस्पताल म मौजूद डॉक्टर के पत्नी अउ ओकर ड्राइवर हर मिलके युवक ले डॉक्टर के जान बचाइस। उहें, सूचना पाके मौका म पहुंचे कुर्सीपार के पुलिस हर प्रकरण दर्ज कर मामला के जांच म जुट गए हे। ए डॉक्टर के संग होइस मारपीट के घटना हर अस्पताल के सीसीटीवी कैमरा म कैद हो गए हे, जेकर आधार म आरोपी के पहचान करे जात हावे। मिले जानकारी के मुताबिक, आरोपी अमित मौर्य हर चखना सेंटर चलाथे अउ शराब बेचे के बूता करथे। आरोपी के पैर म चोट लगे रहिस, जेकर ट्रीटमेंट कराए बर आईएमआई अस्पताल पहुंचे रहिस। एकर बाद उहां मौजूद डॉक्टर ले ट्रीटमेंट कराइस। फेर डॉक्टर ह अपन फीस 700 रुपए मांगिस, त ए फीस मांगे बर युवक ह भड़क गइस अउ उल्टा डॉक्टर ले 1000 रुपए मांगे लगिस। एकर बाद विवाद बढ़ गे अउ युवक ह डॉक्टर ला जम के पीट दिस। फिलहाल पुलिस ए मामला ला दर्ज कर आगे के कार्रवाई में जुटे हुए हे। संगवारी हो, आप मन बतावव के का इलाज के बाद म फीस मांगे बर डॉक्टर के पिटाई करना सही रहिस हे? का इस तरीके से असामाजिक कार्य करना सही रथे? कमेंट सेक्शन में जरूर बताहू और इसने अन्य खबर बर देखत रहो हमार चैनल ठियां छत्तीसगढ़।